होती, कैसे भरूं सबर के घूंट। पहले तो कुछ, पहले तो कुछ दिखे था, आज हीरे की गई तेरी खोट। कुछ दिखे था, आज हीरे की गई तेरी खोट। अरे मेरा नाम दुर्योधन, तन्ने करके छोड़ूं बारे बाट। अच्छा। मुझे अंधे का अंधा कहेगी, दिल्ली में लगा के ठाट। आगे मत ना बोलो ना सना, पिछला बोली तो जाट। आगे मत ना बोलो ना सना, पिछला बोली तो जाट। हाँ, मन्ने जैसा बो दिया बीज। मन्ने जैसा बो दिया बीज, बीज के मैं कर लूंगा। लेकिन द्रौपदी, ये बीज बहुत गहरे बो दिए। अब तेरे बस की या तेरे पांचों पतियों के बस की नहीं है। पांचों पतियों की तो जरूरत ही नहीं है। तू ही काटेगी। अच्छा। मैंने बीज बोया है तो मैं ही काटूंगी बीज भी। अच्छा, सुन ले बात। और इस बीज को काटने के लिए दरात भी है मेरे पास। अच्छा। हाँ। पूरा बसूला ले रही। सुन मेरी बात तो। कहिए। मत मारे बोली के, सभा में बुलाई गई, तारने को तेरा चीर, ये नंगी जात दिखाई जागी। क्या? देखेंगे सब नग्न शरीर, नंगी जात दिखाई जागी, देखेंगे सब नग्न शरीर। अरे कोई नहीं। कोई नहीं रोका टोका, कोई नहीं रोका टोका। खेल ले मन मांगे भाग, मेरा चीर के तारे तेरी ढोल में मिला दूं भाग। हंसनी ने, हंसनी ने मत ना छेड़े, चुपका हो जा काले काग। हंसनी ने मत ना छेड़े, चुपका हो जा काले काग। ओ मेरे करे हैं जिगर में घाव री, तेरी घाव री, मेरे करे हैं जिगर में घाव, घाव मेरा कर दिया सब में दवाई, तू उनकी करे पहचान। तुमने कहा जेठ जी कि तुम्हारे जिगर में घाव हो रहे हैं और इन घावों पर कोई दवाई असर नहीं करती। संसार में कोई वैद्य नहीं है तेरे अलावा, तेरे पास कोई दवा है। सही कहा है आपने। हाँ। इन घावों की दवाई मेरे पास है। मेरे पास है। लेकिन घाव भरने की दवाई नहीं है मेरे पास। और? घाव कुरेदने की दवाई है मेरे पास, और गहरे घाव करने की दवाई है। अच्छा। पूछोगे नहीं क्या? हाँ। और मैं आज बनाऊंगी भी तुम्हारे घाव पर दवाई। अच्छा। पूछोगे नहीं क्या? हाँ, क्या करेगी? जेठ जी, इतना बढ़िया मरहम लाई हूँ। हाँ। लगते चैन से पड़ जाएंगे तेरे जेठ जी। अच्छा। जी। तेरे घाव पर जेठ जी फिर नींबू निचोड़ूंगी। और जब नींबू का रस तेरे घाव पर पड़ेगा, हाय हाय, तेरी आत्मा तृप्त हो जाएगी जेठ जी। तेरे अरमान बहुत हैं द्रौपदी। अरमान नहीं है, इच्छा है। तेरे घाव पर ये मरहम तेरे अरमान बहुत बड़े हैं, ओए होए। लेकिन तेरे अरमान पूरे नहीं होंगे द्रौपदी। अच्छा। क्योंकि ये युवराज दुर्योधन की सभा है द्रौपदी। कुछ और कहना है? बहुत कुछ कहना है। अच्छा। लेकिन इतना घमंड मत करिए। नहीं, मैं घमंड नहीं करूंगा। घमंड तो तूने किया है। किस चीज का? अरे, जो अपनों से बड़ों का सम्मान भूल जाए, वो घमंड और गुरूर में रहता है इंसान। सम्मान इंसान के अपने बस में होता है। अच्छा। अगर आप चाहते तो सम्मान करवा भी सकते थे। अच्छा। लेकिन जब आप ही किसी की इज्जत नहीं करना जानते, किसी का सम्मान करना नहीं जानते, तो दूसरों से इच्छा भी मत रखो कि आपको सम्मान मिलेगा। लेकिन पहले अपमान आपने शुरू किया है द्रौपदी, हमने नहीं किया। मैंने तो सच कहा था। सच? हाँ, सुनिए। इज्जत ले ली। हाँ। तेरा दूंगा नखरा झाड़, राणियों की दासी हो जा, जन्म जन्म की बंजारा। ओ राणियों की दासी हो जा, जन्म जन्म की बंजारा। ओ देखा जेठी बहू का हमने कोई अन्याय नहीं किया द्रौपदी। अच्छा। ना तो हम देख अंधा कहती, ना ताली मार के हंसती, ना ये भी बोलती। अच्छा। हाँ। तुम्हें सच कड़वा लग गया। हाँ। लेकिन मुझ में आदत है, चाहे किसी को सच कड़वा लगे, चाहे किसी को सच मीठा लगे, लेकिन मैं सच बोले बगैर रहती नहीं हूँ। नहीं, नहीं, सुन ले तो मेरी बात गौर से। भाई मन्ने के नाम किया, मन्ने के नाम किया, तन्ने ही बिगाड़ी बात। हाँ। कौन है हिमाती तेरा, भारी बैठी से पंचायत। तू शासन तू, अरे तू शासन तू चीर तार, आगे न बढ़ा के हाथ। तू शासन तू चीर तार, आगे न बढ़ा के हाथ। बिल्कुल तैयार जी। जेठ जी, ये हाथी के बच्चे को बैठाओ। तेरे लिए 4 बाई 4 की सरियन को पिंजरा बनवायो। ये बात। मोटी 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 सरियन को। कहाँ जाएगी भाग के? के बहू? ये तेरे लिए पाल रखे हैं सारे। हाँ। हाथी बना रखे हैं सारे। और क्या? अरे, हाँ। अरे भीम, तू ही कुछ कर ले। तुम खा खा के चौड़े हुए बैठे हो, तुम कम से कम इनकी टक्कर तो ले लो। ये तो जाल में फंसे पड़े हैं, बताइए। एक यू भीम तो हाजमोला ही खाता रहे मेरा। ये हाजमोला खाएंगे, आ जाएगा। अर्जुन, हाँ। तू ही आ जा। डर लग, फिर मैं ही देखूंगी। आजा। दूर रहिए थोड़ा। जब ताली ठोक रही है तो ताली ठोक ले। हाँ, तो दूर दूर तक ठोक रही हूँ। बाबा, मेरे ऊपर बैठ भी गया तो प्यासी फोड़ देगा। सुन द्रौपदी, हमारी बात है। सुनाइए। ओ मन्ने के काम किया, नहीं बिगाड़ी बात। कौन है हिमाती तेरा? हाँ। भारी बैठी सै पंचायत, तू सब तू चीर तार, आगे नै बढ़ा के हाथ, तू सब तू चीर तार, आगे नै बढ़ा के हाथ। मेरे चीर के मत हाथ लगाइए हो, हो, हो। चीर के मत हाथ लगाइए, मैं दे दूंगी काट तार। जुआ कौन कौन खेले, किसकी हुई जीत हार। हराई जुए में किसने, किसको मेरा अधिकार। हराई जुए में किसने, किसको मेरा अधिकार। ओ कहे हाँ। गौरी शंकर लाल रे, अरे लाल रे, गौरी शंकर लाल। कान सुने पीरू करे कविताई तू, इनकी कर पहचान। तेरी आंखें तू, इनकी कर पहचान। बहुत बहुत धन्यवाद सभी को। हे वर मांगते ना भई तेरे प्यारी, हुई तेरे पीरा। ए टूटी ना जीभ, पड़े ना तो किनारी, पड़े ना तो किनारी। भरत जी कहते कि वर मांगत ना भई तेरे पीरा, और टूटी ना जीभ पड़े तेरे पीरा। आइए, एक ताली लेते हैं।